नव नव ऑडियो वीडियो कॉमेडी आ लाइव प्रोग्राम सबसे पहले देखबा के लिए हमारे यूट्यूब चैनल मैथिली दबंग के लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू। बरतिया से झाके झूके केलवा के पात बाराऊ गेलन सुरुजा माला झाके झूके केलवा के पात बाराऊ गेलन सुरुजा माला झाके झूके हे करेलू छठ बरतिया से झाके झूके हे करेलू छठ बरतिया से झाके झूके। हम तो से पूछी बारतिया रे बारतिया से केकरा लागी हम तो से पूछी बारतिया रे बारतिया से केकरा लागी हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी हम रोजे स्वामी कवाने ऐसन स्वामी जे हुनके लागी हम रोजे स्वामी कवाने ऐसन स्वामी जे हुनके लागी हम करेली छठ बरतिया जे उनके लागी हम करेली छठ बरतिया जे उनके लागी। जय छठी मैया। नारियल के पात बाराऊ गेलन सुरुजा माला झाके झूके नारियल के पात बाराऊ गेलन सुरुजा माला झाके झूके हे करेलू छठ बरतिया से झाके झूके हे करेलू छठ बरतिया से झाके झूके। हम तो से पूछी बारतिया रे बारतिया से केकरा लागी हम तो से पूछी बारतिया रे बारतिया से केकरा लागी हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी हम रोजे बेटा बातो
सुरुजा